गजाननं भूतगणातिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। मङ्गलं भगवान् गणपति मङ्गलं मूषिकध्वज मङ्गलं पार्वतीसुतं मङ्गलायस्तनोहरे। ॐ गणानां त्वा गणपतिगं भवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगं भवामहे निधीनां त्वा निधिपतिगं भवामहे। वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्मः। मङ्गलं भगवान् गणपति मङ्गलं मूषकध्वज मङ्गलं पार्वतीसुतं मङ्गलायस्तनोहरि। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं